बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। ओहो, पता नहीं अभी तक क्यों नहीं आया। सपना, विक्की बोल रहा था कि तुम मुझसे बात करना चाहती हो। हाँ राधे, पर समझ नहीं पा रही थी कि कैसे कहूँ। राधे, मैं तुमसे प्यार करने लगी हूँ राधे। राधे, I love you. ये नहीं हो सकता सपना। क्या? क्यों नहीं हो सकता? क्या मैं खूबसूरत नहीं हूँ? ये बात नहीं है सपना। तो बात क्या है राधे, बताओ मुझे। सपना, मैं किसी और से प्यार करता हूँ। क्या? कौन है वो लड़की? पूजा। मोला बस तोरे मया लागे रही रे। राम राम ठाकुर साहब। राम राम। तैं कोन अस बाबू? तोला चिन्हे नइ हंव। ठाकुर साहब, मैं माखन, पड़ोस के गांव म रहिथंव। कइसे आए हस? ठाकुर साहब, वो आपके बेटा राधे के बारे में कुछ कहना रहिस हे। का? राधे के बारे में? का बात हे? बोल। ठाकुर साहब, वो राधे अउ पूजा। माखन, तैं सच कहत हस ना? हाँ ठाकुर साहब, पूजा अउ ओखर बाबू मिलके राधे ला अपन जाल में फंसाए हे अउ वो मन आपके जमीन जायदाद के मालिक बनना चाहत हे अउ वो पूजा आपके राधे संग प्यार के नाटक करत हे ठाकुर साहब, नाटक। नाटक? मैं उंकर नाटक ला कभू सफल नइ होन देहूं, कभू नहीं। राधे। जी बाबूजी। कहाँ ले आत हस बेटा? वो अपन दोस्त के घर ले आत हूँ बाबूजी। वाह बेटा, तैं अपन बाप ले झूठ बोलत हस। वो लड़की कोन हे जेकर संग घूमत रहे? वो लड़की? हाँ, वो लड़की। बाबूजी, ओकर नाम पूजा हे। पूजा? कब ले चलत हे तुम्हर मन के ये सब? बचपन ले बाबूजी। बचपन ले? अउ मोला आज पता चलत हे? खैर, पता चल गे हे तो मैं सब कुछ ठीक कर दूहूं। मैं कुछ समझेंव नहीं बाबूजी। अरे, एमे समझे के का बात हे बेटा? अरे, ओकर बाबू ला काली मोर करा भेज देबे, मैं सब समझा देहूं। सच बाबूजी? ये ठीक है, ठीक है। हाँ। ये फाइल ल तहसीलदार ला दे देहू, ठीक है? नहीं तो मोर नाम बता देहू, हाँ, हाँ, हाँ। तोर काम हो जाही। जाओ। जय राम, जय राम, जय राम। जय राम। बाबूजी, ये हिसाब ला देख लो। हाँ, अच्छा, ये का हे? जयराम जी की ठाकुर साहब। जयराम जी की? तैं कोन हस भाई? मैं पूजा के बाबूजी हूँ। अच्छा, अच्छा, आप हो पूजा के बाबूजी। जी। खड़े काबर हो? बैठो, आराम से बैठो ना। हाँ भाई, का काम धाम हे आपके? कोई खास काम नहीं है ठाकुर साहब, बस 2 एकड़ जमीन है, ओइच में खेती किसानी करके अपन परिवार के पालन पोषण करथन। अच्छा, तैं 2 एकड़ जमीन ले 200 एकड़ जमीन के मालिक बनना चाहत हस, है ना? ये आप का कहत हव ठाकुर साहब? ठीक कहत हंव मैं। तोर हिम्मत कइसे होइस यहाँ आए के? अपन औकात ला भुला गेस का? मैं अपन औकात ला जानथों ठाकुर साहब, लेकिन मैं ह राधे के कहे ले आए हंव। अरे वो तो नासमझ हे, पर तैं तो समझदार हस। अपन बेटी ले समझा देबे, ये घर के बहू बने के सपना झन देखे, नहीं तो ओकर बर ठीक नहीं होही। मैं तो अपन बेटी ला समझा दूहूं ठाकुर साहब, लेकिन आप भी अपन बेटा ला समझा दूहू कि मोर बेटी ले मिले के कोशिश झन करे, नहीं ते ओकर बर भी ठीक नहीं होही। जय राम जी की। कका, का होइस? राधे, तैं पूजा ला भूल जा। तोर अउ पूजा के बिहाव अब कभू नहीं हो सके, कभू नहीं हो सके। बाबूजी, ये सब का होवत हे? जो होवत हे, वो तोर भलाई बर होवत हे। अउ हाँ, तैं अपन कपड़ा लत्ता ला सब पैक कर ले। काली बिहिनिया तोला शहर जाना हे, आगू के पढ़ाई पूरा करे बर, समझे? लेकिन पूजा के का होही बाबूजी? राधे, दोबारा वो लड़की के नाम मोर आगू मत लेबे, नहीं तो मोर मरे मुंह देखबे। बाबूजी, मोर बात तो सुनो, सुन तो लो बाबूजी। अरे पगली, तुम्हारी आंखों में आंसू अच्छे नहीं लगते राधे। मैं भगवान से प्रार्थना करूंगी कि तुम्हें तुम्हारी पूजा मिल जाए। पर हाँ, तुम्हें भी मेरे लिए प्रार्थना करना पड़ेगा कि मुझे तुम्हारी तरह प्यार करने वाला खूबसूरत लड़का मिले। अच्छा चलो, मैं निकलती हूँ, आप अपना ख्याल रखना। Bye, take care. हे भगवान, मोला मोर राधे से मिला दे। ये जिनगी राधे के बगैर अधूरा हे। मिला दे मोला मोर मया से भगवान, मिला दे। कइसे हस पूजा? अउ भगवान ले काय मांगत रहेस? राधे ला? अरे भुला जा राधे ला, वो इहाँ कभू नइ आवय। अरे वो शहर के टूरी मन साथ रासलीला रचावत होही, रासलीला। मैं अपन प्यार ला बने असन जानत हों माखन। राधे मोर सिवाय कोई दूसर लड़की के बारे में सोच भी नइ सके। अतका यकीन हे तोला राधे ऊपर? अपन जान से भी ज्यादा। त ठीक हे, ते अपन जान ला राधे बर संभाल के रख। मोला तोर जवानी ले मतलब हे। छोड़ मोला, छोड़ माखन। कइसे छोड़ दंव? अधिक दिन ले इही बेरा के इंतजार करत छोड़। अउ आज ये मौका मिले हे, थोरिक तोर जवानी के समंदर में डुबकी त लगान दे। अरे कहाँ भागत हस? तोला मोर ले कोनो नइ बचा सकय। पूजा? राधे, वो माखन मोर साथ। ओह, राधे। ए राधे, छोड़ दे पूजा ला। ले, छोड़ दे हाथ ला। अब हाथ लगा के दिखा। आज के बाद अगर पूजा के तरफ आंखी उठा के देखबे त तोर आंखी फोड़ दूं। हट! राधे, अब तो तैं मोला छोड़ के कभी नइ जाबे ना? हाँ? कभी नहीं।